त संगवारी हो, जय जोहार भाई, कैसे हो आप मन? सब बने बने? तो मैं बात करत हूँ भाई छत्तीसगढ़ी फिल्मी दुनिया के बारे में एक बार फिर, यानी कि छालीवुड के बारे में। संगवारी हो, आप मन ला ए दरी जेन फिल्म अवैया हे, ओला देख के, जान के और हीरो के नाम सुन के ही भैया आप मन ला लगही कि पिक्चर तो धमाल रही। तो वीडियो ला पूरा देखू संगवारी हो, काबर कि आप मन ला पूरा जानकारी मिलही वीडियो में। तो संगवारी हो, एक बार फिर छालीवुड में कदम रखत हे नवा फिल्म, और फिल्म के नाम हे सुहाग। तो सुहाग फिल्म के अगर बारे में बात करी संगवारी हो, तो एखर निर्माता हे चंद्रशेखर तिवारी जी, जो कि एखर निर्देशक हवय संगवारी हो राहुल थवालियत जी। और एखर जेन स्टार कास्ट हे संगवारी हो, यानी कि हीरो हीरोइन के जेन काम करे हे पिक्चर में, तेखर नाम हे अनुज शर्मा जी, अनिति कृति चौहान जी और दृष्टि देवांगन जी। जी हाँ संगवारी हो, अनुज शर्मा जी ह ए दरी ए फिल्म म देखे बर मिलही। और अनुज शर्मा के अगर बात करथन संगवारी हो, तो याद आ जाथे हमर छत्तीसगढ़ के सबसे सुपरहिट फिल्म, यानी कि मोर छइहां भुइयां। छइहां भुइयां, यानी कि मोर छइहां भुइयां ला भाई कोन आदमी नहीं जाने कहिथंव। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म फिर एक बार 18 तारीख चौथा महीना 2025 को आप मन ला नजदीकी सिनेमा घर म देखे बर मिलही अनुज शर्मा जी के फिल्म सुहाग। जो संगवारी हो, ये फिल्म ह पारिवारिक हे, साथ ही साथ कॉमेडी हे और मया और प्रीत के बारे में तो भाई भरपूर हे। त संगवारी हो, ये पिक्चर ला आप सब झन ला देखे बर जाना हे और सपोर्ट करना हे संगवारी हो। और ये पिक्चर म पारिवारिक के साथे साथ संगवारी हो, आप मन के फुल एंटरटेनमेंट हवय ये पिक्चर म। तो आप सब झन ला देखे बर भी जाना हे और जेन देख के आहू कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। अब मैं बात करथंव भाई अनुज शर्मा जी के, तो अनुज शर्मा जी ह भाई अभी वर्तमान काल के विधायक हवय भाजपा से, जो छत्तीसगढ़ के सुपर डुपर हीरो हरे और छत्तीसगढ़ के धड़कन भी कहे जाथे। संगवारी हो, छत्तीसगढ़ के धड़कन यानी कि भाई हमर छत्तीसगढ़ के माने जाने हीरो के में से एक माने जाथे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ भाई, सुहाग जो फिल्म हवय, वो सुहाग फिल्म ह भाई 18 तारीख के आप मन ला नजदीकी सिनेमा घर म देखे बर मिल जही। झन भुलाहू, आप सब झन जाहू और देख के कमेंट म जरूर बताहू भाई कि फिल्म ह कैसे लगिस हे। त संगवारी हो, जानकारी कैसे लगिस हे, एला कमेंट म भी बताहू। त भाई, सुहाग फिल्म छत्तीसगढ़ के सुपरहिट फिल्म यानी कि अनुज शर्मा जी के फिल्म बहुत जल्दी अवैया हे। आप सब झन ल दोबारा बतात हूँ, त आप सब झन देखे बर जाहू और कमेंट म जरूर बताहू। त संगवारी हो, अइसने हे जानकारी देखे अउ जाने बर हमर यूट्यूब चैनल ल सब्सक्राइब कर दू, फॉलो कर लू भाई। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।